नाचुला नीति तुम प्रति मोर एबे निर्णय आई गली आज साथे सब कुछ सार्थक हेला जीवने नाचुला नीति तुम प्रति मोर एबे निर्णय आई गली आज साथे सब कुछ सार्थक हेला जीवने मोहर परार नयन पलके मोहर स्वप्न बांधे जाऊ प्रेमर बंधन सात जन्म पाई बांधे जाऊ प्रेमर बंधन मधुर लगन न हुए मन प्रेम भरे बहुतरे चुंबन आज ब्राह्मण प्रथम दिन मुझे सपना देखी आज मेरा बासरा राती बोली आज मैं सब सपना चूर मार गला हाँ चूर मार गला ये तो ना तुमको डाकुची मोटा का तूने चतर फेरी आता ना सातर तुमको सुबह जाऊंगी साथी आज संगीतारा सिंदूरा हजिला राती कागजरे पड़ी गले कलमर आज दौची जहर सुख सुआद गला सरी सब सरग गला पड़ी सुख सुआद गला सरी सब सरग गला पड़ी सुख सब बसिगला सुख सब बसिगला लुह दरिया रे सिंदूर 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 हजिते शुभ रात्रि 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 रे
ମୋ ସାଥିରେ ଫେରିବନି। ତୁମର ସଙ୍ଗରେ କ'ଣ ଏକା ଏକା ଦିନ କାଟିବ? କେବେ ନୁହଁ, ମୁଁ ବି ମଧ୍ୟ ତୁମ ସହିତ ଚାଲିଯିବି। ତୁମ ବିନା ମୁଁ ଜମାରୁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଧନ, ଜମାରୁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଏଇ ତ ମା ଦନ୍ତେଶ୍ୱରୀଙ୍କ ମନ୍ଦିର ଦେଖାଯାଉଛି। ସେଇ ମନ୍ଦିର ଦୁଆରେ ଥୁଆଇ ଦେଇ ମୁଁ ମା ଦନ୍ତେଶ୍ୱରୀକୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବି। ତାଙ୍କରି ଭରସାରେ ମୋ ସ୍ୱାମୀ ବଞ୍ଚି ଯାଇପାରନ୍ତି। ମୁଁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବି। शक्ति दे माँ कौन कौन मांगू मांग तुम्हें तो बड़ा का सुन जाए छमा मुझ में केवल तीनोटी वचन मांगीबी। हाँ केवल तीनोटी वचन मांगीबी। हे माँ प्रथम वचन होची मो सासू ससुर को चोख फेराई दिया। आउ द्वितीय वचन होची ए मो शांतिपुर राज्य फेराई दिया। आउ तृतीय वचन होची ए मो शंखा सिंदूर फेराई दिया। ए मो शंखा सिंदूर फेराई दिया। तथास्तु चली गला ये जाए स्वामी को चता फेर दिखाएगी कार करीबी ए निगंजा जंगल केवल हम एक टूटिया मुका सहारा नहीं मो स्वामी को बंचेबी माँ के जितना मो पूजा अर्चना करी स्वामी को निश्चय बंचेबी। पाप नित्य बंचेबी। केते सुंदरी झीटा अरे ए मंदिर को आसी माने अरे किसी बर पाइबा आसी उठा झिया तोर बांचा मो बोल जंगल यहाँ तो केवल माँ दंतेश्वरी का मंदिर थाई तुम्हें हौ ठीक अच्छे मुझे गोटे बहुत बड़ा विपद पड़ी तुम्हें जो मत साहय कर विपद मुक्ति पाइबी। मुक्ति मुक्ति हाँ अरे हाँ से तो तुम पाखक आसी अरे यही शांति नगर राजा विजय शंकर दंतेश्वरी माँ मंदिर निकट तुम एकुटिया कौन तुम जानी ना आज मोर बाहाघर थिला आउ बाहाघर परे आज मो प्रथम राति थिला आउ सही राति रे मो स्वामी का चेता फेरुनी आउ केवल मु गोटे विवाहिता। हाँ मु गोटे विवाहिता नहीं तो नहीं
ବିବାହିତ ତମେ ଗୋଟିଏ ବିବାହିତ ଝିଅ ବୋଲି ତମେ ଜଣା ପଡୁଛ। ତାହେଲେ ତୁମକୁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁଛି? ଆରେ ତମେ ଗୋଟେ କୁଆରୀ ଝିଅ ବୋଲି ଜଣା ତାହେଲେ ଏଇ ତାଙ୍କ ହାତରେ ତାଙ୍କ ମାଥାରେ ସେନ୍ଦୁର। ଆରେ ଏଇଟା ତ ଗୋଟିଏ ଫ୍ୟାସନ। ଆଜିକାଲି ଯୁଗରେ ଏଇଟା ଗୋଟିଏ ଆରେ ଝିଅ ହୋଇବି ବହୁ ସାଜିବାକୁ ଇଚ୍ଛା। ତମେ କଣ କହୁଛ? ମାନେ ତମେ କହିବାର ମାନେ ମୁଁ ଜମାରୁ ବୁଝିପାରିନି। ହେଲେ କଥା ବୋଧେ କହିବି କୁହ। କୁହ କିଏ ତୁଲ ଗରି ଦେଖ ମୋ ଚିହ୍ନା ଲୋକକୁ ଜମାରୁ ପରିଚୟ ଦିଏନି। ରାଜସୀ ମାରେଲୋ ମୋହରି କୁହ କିଏ ତୁଲ ଗରି ରାଜସୀ ମାରେଲୋ ମୋହରି କିମ୍ବା ଏକା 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 ପ୍ରଭୁଆଲ ରୂପସୀ ପରିଚୟ ଦେଇ ମନୁସନ୍ଦେହ ଫେରା ବସୁକେତି ପରିଚୟ ଦେଇ ମନୁସନ୍ଦେହ ଫେରା ବସୁକେତି କୁହ କିଏ ତୁଲ ଗରି কাত আছি কতটি কাটা ঘড়িছি চাউলরে গড়া তোকে ধরিকে আসিছি মিটি মিটি কাছি তোরটি কাটা ঘড়িছি একা চাউলরে গড়া তোকে ধরিকে আসিছি গোলাপি গোলাপি ওঠ হ্যামসম চেহারা কায়া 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 কা ভগবান রূপসী আরে পরিচয় দেই মনুষ্য तब डरुछ काई मु तुमको किसी कहूनी केवल तुम परिचय मागुची एत बड़ निघंच कारण मध्य अरे यही देवी माँ दंतेश्वरी मंदिर प्रांगण में तुम एका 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 बसबार माने कौन जानी ना कोई पूरा आज मुसलमान को चाहता फेरुनी मो चाहता फेरे मंदिर तुम स्वामी चेता फेरुनी माने लक्ष्मण शक्ति घात होते कौन तुम्हें कौन कौन हाँ जे हेले शुण अरे एटा दिगंत कारण ए जंगल भितर नाना हिंस्र जतु मानकर प्रचंड प्रकोप जदि चाहिए एका थर को तुमको अरे खाई जीवे लो देखो से कहूँ अरे मो कथा मान मो सहित मो घर को चल ना तुमर किसी असुविधा हम मु सुधुरी जा
କହିଲି ପରା ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି ତମେ ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ ନହେଲେ ମୋଠୁ ଆଉ ଖରାପ କିଏ ବି ହେବେନି କହିଦେଉଛି। ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ତତେ ଭଲରେ କହୁଛି ଆରେ ତୁ ମୋ କଥାକୁ ଏତେ ବାରଣ କରୁଛୁ କାହିଁକି ହେ ଚାଲ ଆମ ଏଇ ଶାନ୍ତି ନଗରକୁ ଯିବା ଚାଲ ତତେ ଆରେ ମୋ ଝିଅ ଭଳି ରଖିବି ଝିଅ ଭଳି তোর কৌশি অসুবিধা হব মতে বিশ্বাস কর अरे ताको भलरे कहूची से को कथा मारे आ जने का ताई के कथा हबी चाहे तो मानी তোর কোনসি অসুবিধা হওয়া আরে তোতে মু ঝিয়া ভলি রাখছি ହେଲା सविता स्वामी आम एठार कौन कर सविता स्वामी सविता पर कही जानी ना या साहय करवा बदल तुम मत कौन कुछ जानी कौन कह मत प्रेम भिक्षा कर तुम्हें या चिन्ह चिन्ह अरे मुझे या प्रथम थर देखी अरे शैतान अरे जंगल मध्य एकुटिया झील को देखी भक्षण चेष्टा करुचु अबे लज्जा लगुनि तते कथा अबे तो कौन माँ भौणी बोली कहीं नाती ना कौन मत कहीं चिन्हा चिन्हा लगुच रे अरे मंदिर रे कौन कोलाहल शुभुची एरे कौन हिची अरे तो मंदिर पाखरे कौन सब घटी चली बापा कौन की कोलाहल कर ना जाई देखे अरे ये तो बड़ भाई को शब्द सविता तामारे ये तो मोरी बापा ये से आकाश से आकाश ओ मंदिर स्पर्श करू करू वो देखी पारुछि सतरे बापा ए मंदिर आसु आसु मो आखि सब तोते तोते देखी पारुछि आकाश सतरे बापा हे भगवान ए पुण्यमय मंदिर पाखरी आसु आसु मोर आखि खोली गला मो देखी पारुछि बापा ए मंदिर भितर कौन सब
କିଏ କାହା ସହିତ ଲାଗିଲା ଭଳି ଗଣ୍ଡଗୋଳ ହେଲା ଭଳି ମୋତେ ଲାଗିଲା। ଏ କଥା ତ ମୁଁ ବି ବୁଝିପାରୁନି ବାପା। ହଠାତ୍ ମୁଁ ଏ ମୋଦିର ମନ୍ତ୍ରରେ କ'ଣ ହେଲା? ଏଇ ଅଗଣାରେ କେମିତି ଆସିଲି ମୋର ମୋତେ କିଛି ମନେ ପଡ଼ୁନି। ଆଉ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଏଇ ରାକ୍ଷସଟା ସଙ୍ଗୀତା ପଛରେ ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା କରୁଛି। ବାପା ତୁମରି ପଛପଟରେ ସେଇ ଶୈତାନଟା ଅଛି। अरे किए से कुलांगर मो पुओ एबे नव विवाहित होइछि आओ मो बहु प्रति ए जघन्य अपराध। अरे किए रे कुलांगर ଆଉ କିଏ ନୁହେଁ ବଡ଼ ଭାଇ, ମୁଁ ତମ ସେଇ ହତଭାଗା ବିଜୟ। ବାପା ଏ ହଉଛି ବିଜୟ କାକା। ବଡ଼ ଭାଇ, ଆରେ ମୋର ଅଜାଣତରେ ସବୁ କିଛି ଭୁଲ ହେଇଗଲା ବଡ଼ ଭାଇ। ମୁଁ ତମ କଥାକୁ ନ ମାନି ଆଜି ଯୋଉ ରାସ୍ତାରେ ମୁଁ ଚାଲୁଥିଲି ସେଇ ରାସ୍ତାଟା ଗୋଟିଏ ବିପଦ ସଂକୁଳ, ଗୋଟିଏ କଣ୍ଟକିତ ରାସ୍ତା। ହେଲେ ଆଜି ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ବଡ଼ ଭାଇ, ଆଜି ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ଯେ ମୁଁ ସେଇ ରାସ୍ତାକୁ ଆପଣେଇ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରି। हे विजय तोर मन एतिक भरिला नहीं। प्रथमे मो राज सिंहासन नेलु, मते आ मो स्त्री को अंध करदेलु। आओ तोर एई पापी मन बुझिला नहीं जे परिशेषरे मो बहु संगीता ऊपर तो नजर ମୁଁ ଜାଣିନି ସେ ମୋ ବୋଉ ବୋଲି। ତ ଚାହିଁବି मो तोते जानी तो जानी नथिले भी तू गोटे नष्ट चरित्र पुरुष। हेले कौन करिबे तो चरित्र जिते खराब हेले भी तू ए पापीर भाई ना। अरे विजय दाई बड़ भाई दाई, तबे पापी नुह बरं एक कुलांगार। এই অবাটরে চালুଥିବା ଗୋଟିଏ ମଣିଷ ଏ ବିଜୟ, ସେଇ ଗୋଟିଏ ଶୈତାନ, ସେ ଗୋଟିଏ ପଶୁ, ଆଉ ସେ ଗୋଟିଏ କୁଳାଙ୍ଗ। କଣ କହିଲୁ? ଆଉ ସେଥିପାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ମୁଁ ଆଜି ତମ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଠିଆ ହେବା ପାଇଁ ବି ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ। তবে আজি ମୋ ପାଇଁ କେତେ ଯେ ଭଲ ରାସ୍ତା ଦେଖେଇଛ, କେତେ ଭଲ ଭଲ ଉପଦେଶ ଦେଇଛ। ତଥାପି ବି ଆଜି ମୁଁ ଗୋଟିଏ ବେଶ୍ୟା ନାରୀର କଥାରେ ପଡ଼ି ରାମଚନ୍ଦ୍ର ଭାଇଙ୍କ ମୁହଁରେ ମୁଁ କଳଙ୍କ ଭରିଦେଲି। ସୀତା ଭଳି ଭାଉଜକୁ ମୁଁ ଆଜି আরে ধোকে করে এই দৃশ্য দেখুছি নয়ন। ହେଲେ ମୁଁ ଆଉ ତମର କ୍ଷମାର ବି ପାତ୍ର ନୁହେଁ ବଡ଼ ଭାଇ। ମୁଁ ତମ କ୍ଷମାର ବି ପାତ୍ରୀ ନୁହେଁ। ସେଥିପାଇଁ ଆଜି ମୁଁ ନିଜେ ମୋ ଜୀବନକୁ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ବଡ଼ ଭାଇ। କଣ କହୁଛୁ? ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ
ମୁଁ ନିଜେ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। अरे विजय तू तोते तो मते न जणाई कौनसी निष्पत्ति नहीं पारिबो नहीं। ନାଇଁ ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ନାଇଁ, ତମେ ସେମିତି କହିପାରିବନି। କାହିଁକି ନା ଏଇ ନିର୍ଲଜ ମୁହଁକୁ ଧରି ଚାଲିଲା ଆଉ ଦୁନିଆ ଆଗରେ ତମର ମୁଣ୍ଡ ମୁଁ ତଳକୁ ଲଇବାକୁ ଦେବିନି ବଡ଼ ଭାଇ। ଆରେ ଯେତେବେଳେ ତମେ ରାସ୍ତାରେ ଚାଲୁଥିବ ना ना ଆରେ ସେତେବେଳେ ରାଜ୍ୟ ପ୍ରଜାବାସୀ କହିବେ ଏତେ କରେ ଆଜି ସେଇ ବିଜୟ ଗୋଟିଏ ବେଶ୍ୟା କୁଳାଙ୍ଗାର ବଡ଼ ଭାଇ ରାଜା ହେଇଯାଉ ତ ମୁହଁ ଟେକି ଚାଲି ପାରୁଛି। अरे जी जहाँ कहू अरे जी जहाँ कहू जी केते हसी मारुचे हटू हेले हेले ए अमानिया मन तो बुझुनी आमे गोटे माँ बापर दुई भाई आउ तू मोर भाई नथिलु तू मोर पुओ परी थिलु तोते स्नेह आदर रे केते बड़ बड़ मनीष करबा पाई केते मो स्वप्न देखिथिली ହେଲେ ବଡ଼ ଭାଇ ले ସେଇ ଭାଇ ହେବାର ସୁଯୋଗ ମୋର ଆଉ ନାହିଁ ବଡ଼ ଭାଇ। ରାଜା ଅଜୟ ସେନର ଛୋଟ ଭାଇ ବିଜୟ ଆଜି ତା ଭାଇର ସ୍ନେହ ମମତା ସବୁ ଆରେ ପାଶୁରି ଦେଇ ସେ ଗୋଟିଏ କୁଳାଙ୍ଗାର यार बिजू ना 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 ए बिजू ଆଉ ଆକାଶ ଏ ବାପା ଧନ ମୋତେ କ୍ଷମା କରିବେ। ଆରେ ତୋତେ ବି କହିବେ ତୋତେ ବି କହିବେ ରାଜ୍ୟ ପ୍ରଜାବାସୀ। ए आकाश ବାପା ए कुळांगर का केते ना केते गोपी गलानी ନାଇଁ हेले आमे ताकू से जहा करू ना कहि के ताकू क्षमा कभी करि देबा रे बापा ए बापा। क्षमा करि देबा ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ନାଇଁ କ୍ଷମା କରିଦେଇ ପାର ବାପା। ନାଇଁ ମୁଁ ସେଇ କ୍ଷମାର ପାତ୍ରୀ ବି ନୁହଁ ବଡ଼ ଭାଇ। ବରଂ ବରଂ ମୁଁ ମୋ ନିଜେ ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ନିଜେ ମୁଁ କରିବି। तू तो पापर प्रायश्चित करिबो सेटा पुणी केमिति ଯେମିତି माने ସବୁଦିନ ପାଇଁ ଏଇ ଦେହ ଏଇ ପିଣ୍ଡ ଏଇ ପ୍ରାଣ ମୁଁ ତ୍ୟାଗ କରି अरे बिजना तू एपड़ी निष्पत्ति ले ना भाई ଯଦି ଚାହୁଁଛ ହେଲେ ଶେଷ ଥର ପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦ ବଦଳରେ ତମେ ଆଶୀର୍ବାଦ ବଦଳରେ ତମେ ଅଭିଶାପ ଦିଅ। ए विजय तोरे मस्तक पाद तले नुहरे विजय तू मोर सान भाई तो ए मस्तक मो हृदय भीतर अछि ना विजय तू जेते भूल करला कहीं आमे दुई भाई पुणी थे भल बाट को फेरिया विजय तो भूल निष्पत्ति लेना भूल निष्पत्ति लेना ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ନାଇଁ ଆଜି ମୁଁ ତମର ଭାଇ ହେବାର अरे ए आकाश ଭାଇ ହେବାର ସୁଯୋଗ ମୁଁ ହରେଇ ସାରିଛି ବଡ଼ ଭାଇ। ए आकाश कौन देखु रे एडी देखे देखे आकाश तोर काका कौन कहूची से आउ बंचेबा पाई चाहू नहीं अरे आकाश थोड़े ताको बुझा रे ए बापा बापा से जहाँ निष्पत्ति नहीं उचित निष्पत्ति नहीं कहूची रे ए बापा अरे एपरी मनीष जदि समाज रे बंची रुहे तापरे आगामी दिन रे एपरी व्यक्ति ए समाज रे अनेक जन्म नेबे आ एपरी पाप कार्य अनेक करिवे तुमे कोन चाहूछ बाबा एपरी अमनीष ए समाज मध्य रे बंची रहु बोली
ए आकाश ଦେଖିଲ ତ ବଡ଼ ଭାଇ ए ଅମଣିଷ ହେଲେ ବି ତୋରି କାକା ए ଅମଣିଷ ହେଲେ ବି ମୋରି ଭାଇ ନାହିଁ ବଡ଼ ଭାଇ ନାହିଁ ମୋ ପୁଅ ଆକାଶ ସବୁ ଠିକ କହିଛି ମୋ ଭାଇ ହେବାର ବି ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ ନା କାକା ଏଇ ବଞ୍ଚିବାରେ ମୋର ବି ସୌଭାଗ୍ୟ ନାହିଁ ସେଇଥିପାଇଁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ଭାଇ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ତମଠାରୁ ବିଦାୟ ହେଇଯାଉଛି ବିଦାୟ तो भूले जाओ बड़ा भाई तुम्हारे गोटे छोटा भाई सबुदिन भाई ए पापी जीवन को त्याग त्याग जय बाबा बड़ भाई आगे सान भाई जदि जीवन को जड़ांजलि दे नयन केमी देखब रे आकाश बापा हे भगवान काका जो जो कुकर्म कर तारी फल ताकू मिली बापा तुम्हें आओ मोर दुख करनी बापा आओ मोर दुख करनी बापा बड़ हे बापा या कर सार धरती करदे बापा ए आकाश मो सान भाई ए दुनिया रू पार हो गला थरुटे चिंता कर बापा अंततः ताकू से पुण्य तया गंगा तीर्थ नहीं हाँ बापा शवदाह करिबारे साहाय्य कर कथा कहिछ बापा तांकर अंतिम संस्कार करिबा निहाती आवश्यक सान भाई विजय को आमे शवदाह करिबा ए पाखी धर्म से पाखरे धर्म ए पाखरे पाप से पाखरे पुण्य आपणार भाई पाई आपणार भाई पाई केते आखिलो झरे धर्म बधा पड़े पाप पागरे धर्म बधा पड़े पाप पागरे धर्म बधा पड़े पाप पागरे सिंदूर हजीती शुभ रात्रि धर्म बधा पड़े पाप पागरे सिंदूर हजीती शुभ रात्रि धर्म बधा पड़े पाप पागरे सिंदूर हजीती शुभ रात्रि धर्म बधा पड़े पाप पागरे
সিঁদুর হজিছি শুভ রাতিরে ধর্ম বধা পড়ে পাপ পাপরে সিঁদুর হজি